मुझा प्यारा बई शहजादा भी अल्लाह के प्यारा, मदीने जे साईं के प्यारा, पर वरी बिन्नी शहजादन में इमाम हुसैन जोर प्यारो, जोर प्यारो, एतरो प्यारो। नमाज अल्लाह दिया मदीने जा साईं नमाज पढ़ाईंदा हा, पोयां सफ़ूं बदियूं वयूं हूंदियूं, वॾा वॾा जलीलुल क़द्र सहाबी वेठा हूंदा। इमाम हुसैन साईं सभिनी जे पुठनि ते पेर रखंदो रखंदो नाने साईं जे पुठीअ ते अची वेही रहंदो। साईं ख्याल कंदा हा त नमाज अल्लाह दिया, मथो मथे खणा त जिब्राइल लही ईंदो। मदीने जा साईं अल्लाह साईं तो फरमाए नमाज मुंहिंजी आ भली डिगी थे, सजदो डिगे थो डिगो थे, तेस ताईं पंहिंजो मथो मुबारक न खण जेस ताईं मर्जी सां हुसैन न लथो। इन में राज हा, वो राज कहिड़ो हो? दोस्त को आहे दादला थो मोहब माराए, खास सकूं खलीलन के सहाय, अल्लाह समद बेनियाद इं करे जिए चाहे, इन्हीं में बका आहे उनी गाल इसरार जी। मुसलमान भाइरो, इमाम आली मकाम सैयदना इमाम हुसैन अलैहिस्सलाम रज़ी अल्लाह ताला अन्हु मुझा प्यारा इन जे करे घणो ज़ोर प्यारो हूंदो हो जो रब करीम पंहिंजे महबूब खे फरमायो, मुझा हबीब मां इब्राहिम अलैहिस्सलाम खे इस्माइल जे मामले में आज़मायो तो महबूब खे इमाम हुसैन जे मुतालिक आज़माईंदुसि। करबला दे मैदान में तुझे नूरे नजर हुसैन का इम्तिहान वठंदुसि। करबला जो पिड़ मुकर्रा पेपर केड़ा, इश्क जो पेपर हो, सब्र जो पेपर हो, शुक्र जो पेपर हो, इबादत जो पेपर हुयो, इन्हीं में हुसैन के इम्तिहान ॾियणो हुयो। मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो, अल्लाह से फरमायो मुझा हबीब जे हुसैन इन पेपरन में पास थी वियो, क़यामत ताईं तुझे खानदान जो जिक्र पियो हलंदो, तुझे घराने जो जिक्र पियो हलंदो। ऐं जेके इमाम हुसैन जे दुख गम में गमग़ीन थींदा, दुखारा थींदा, अख मां ॻोढ़ा वाईंदा, इमाम हुसैन साईं जे गम वारे पानी जे सदके बख्शे छॾण मां रब करीम जो कम। मुझा प्यारा असां सुन जमात वारा अख जो पानी ॻोगाड़ींदा गम में, जेकॾहिं अख जो पानी न आयो त रोअण वारी सूरत बनाईंदा हो। मदीने जा साईं हिकु दफ़ो गुज़री रहिया हा, उन जाइ तां जिते साले अलैहिस्सलाम जे उठ खे माण्हू शहीद कयो हो, उतां गुज़रिया त मदीने जे साईं पंहिंजे ग़ुलामनि खे चयो त रो रो, अखियुनि मां पानी ॻाढ़ियो। किन अर्ज़ कयो साईं अखियुनि जो पानी न अचे पोइ? मदीने जे साईं फरमायो त ॾुखारा थी रोअण वारियूं सूरतूं बनाए निकिरो, अल्लाह साईं तव्हां ते रहम कंदो। जॾहिं उठ जे गम में मदीने जे साईं फरमायो त ॻोढ़ा ॻाढ़े निकिरो। हे त मुंहिंजा प्यारा जन्नती जवाननि जो सरदार आ, शहीदन जो सरदार आ, मदीने जे साईं जे कुल्लनि जो सवार आ। मुझा प्यारा मुझे सोने हुसैन खे करबला में झोल बचन समेत शहीद कयो वियो। मुझा प्यारा दोस्तों सोने साईं जे गम में दुख में अख जो गोरो हली पियो त बख्शिश जो सबब बणजी पवंदो। मुझो पाक हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु मदीने जे साईं जे बारगाह में ईंदा हा। आखिर में मुझे हबीब राज बुधाए छड़ियो तो हुसैन रब तोखे करबला में आज़माईंदो, मगर इस्माइल अलैहिस्सलाम वारी कुर्बानी भी ऐं तव्हां जी कुर्बानी भी आ। हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जे कुर्बानी जे बदले दुंबो अची वियो, तव्हां यकीनी शहीद थी वेंदा। तव्हां जो सॼो ऐं मुंहिंजा प्यारा हुसैन अक्सर खानदान शहीद थी वेंदो, तव्हां जा बच्चा शहीद थी वेंदा, रब तव्हां खे आज़माईंदो। मुंहिंजा प्यारा दोस्तो मां मदीने जो साईं तोखे सब्र जी तलक़ीन थो कयां, हुसैन नी परचन में कामयाब थी वे त मुंहिंजे घराने खे 4 चंड लॻाए छॾींदे। जॾहिं उहो वक़्तु आयो मदीने जा साईं ज़ाहिरी तौर विसाल फरमाया, इमाम हुसैन साईं जो वक़्तु आयो, पाण सफ़र जो सामान बधाऊं, मुंहिंजा प्यारा घराणू तैयार कयूं।
घराने खे चयाऊं त असां मुरीदन जी दावत ते हलूं था मुरीदन ख़त लिखिया आहिनि दावतूं कयूं ओॾां था हलूं जीअं इस्माइल अलैहिस्सलाम खे इब्राहिम चयो दोस्त जी दावत ते था हलूं हीअं मुंहिंजे हुसैन सुने पंहिंजे रफ़ीक़नि पंहिंजे अज़ीज़नि खे चयो त मुरीदन जी दावत खणण था हलूं पर जॾहिं मदीने जे साईं जे रोज़े मुबारक ॾे आया मुंहिंजे हबीब जी क़बर ॾे आया आख़िरी अलविदाई सलाम आहे इमाम पाक अर्ज़ पियो करे मुंहिंजा नाना पोइ जीअं तो मूंखे सम्झायो आहे वाकई वक़्तु ॾाढो ॾुखियो आहे अजीब इम्तिहान आहे मुंहिंजा सोना साईं मां बि इंसान आहियां मतां मुंहिंजा कदम हिलनि ऐं मुंहिंजा नाना ॿी मदद न कजो जेसि ताईं पास न थियां तेसि ताईं हथ करबला ॾे खणिजो निगाहे करम करबला दे कजो अल्लाह से असांखे साबिर बनाए साबित कदम रखे ए मुंहिंजा नाना बि दरख्वास्त न आहे बस दुआ उन जी ज़रूरत आ नाना करबल खे वसां अण कम मुंहिंजो सिर नेज़े ते धड़ करबल में क़ुरान ॿुधां अण कम मुंहिंजो तुंहिंजो वतन छॾियां थो मां नाना ला तहज़न इल्लल्लाह माना तुझे दीन ता दिल भर पाक नबी घर बार लुटा अण कम मुंहिंजो घर बार लुटा अण कम मुंहिंजो तुंहिंजो वतन छॾियां थो माना ला तहज़न इल्लल्लाह माना तुझे दीन ता दिल भर घोर कबा अकबर असगर मोर बचा असगर अकबर मोर बचा बदी मोड़ गाना शादी महल काश मख कोहा अण कम मुंहिंजो बदी मोड़ गाना शादी महल काश मख कोहा अण कम मुंहिंजो सोनो हुसैन पाक काफ़िलो नंढो वठी मके आयो मके पाक में काबे जो तवाफ़ करे सिधो करबला मोल आयो जीअं जो करबला पहुचंदो वियो यज़ीद जो हुक्म आयो ऐं इब्न ज़ियाद जो हुक्म आयो त हुसैन जो घेराव कयो ऐं जेका नहरे फ़ुरात आहे उन जे मथां पहिरो लॻायो इमामनि पाकनि जो पाणी बंदि करे छॾियो मुंहिंजा प्यारा मुस्लमान हा कलमो बि पढ़नि पिया निमाज़ूं पढ़नि पिया भांगूं ॾियनि पिया पर मुंहिंजा प्यारा ये बदबख्त थी पिया ये लालच में अची विया नफ्स जे चक्कर में अची विया यज़ीद जे चवण में अची विया वरना इन्हनि माण्हुनि खे बि ख़बर हुई त इमाम हुसैन उहो अल्लाह जे हबीब जो प्यारो आहे जंहिंखे मदीने जा साईं कॾहिं रोअण न ॾींदा घर मां निकिरंदा हा त अम्मा ख़ातून जन्नत खे चवंदा ऐं मुंहिंजी प्यारी न्याणी हुसैन खे रोअण न ॾिजां हुसैन जे रोअण सां अर्श हिली वेंदो आहे ये हदीसूं ये ॻाल्हियूं हुननि बदबख्तनि पढ़ियूं हुयूं ऐं उन जमात में पेशमा भाउ मौलवी भाउ जेके उनखे निमाज़ूं पढ़नि पिया पढ़ाइनि पिया सभु मुस्लमान हा पर उन्हनि बि लालच में अखियूं बंदि करे छॾियूं बेटा साहब तो फरमाए मुलाम मुलाम चओ ये आहड़ियूं आहिनि निरुअसंदे मास ते तमाणक मटाइन अहिड़ा आहिनि लालती लतीफ़ जे उन्हनि जी अखियुनि ते अहिड़ियूं पटियूं अची वयूं यज़ीद जे डप खां यज़ीद जे लालच हिरस में मुंहिंजा प्यारा उन्हनि फतवाऊं जारियूं कयूं त इमाम हुसैन माज़अल्लाह बग़ावत पियो करे मुंहिंजा प्यारा दोस्तो ऐं मुंहिंजे भिटाई साहिब फरमायो ऐं यज़ीदियो अव्हांखे कहिड़ी ख़बर महिमान केरु आहे अव्हां जे हिन परदेस में केरु परदेसी थी आया हा हे कहिड़ा जवान हा जिन जे लाइ दुनिया सिके थी जेके जिन जे लाइ दुनिया चवे थी त मूं सारींदे सुपरे अची जे हे कार त पेरन धरिया पंबड़ियूं हंध विछाया वार पोइ साजन सभु जमार मां त गोरी थी गुज़ारिया पर मरी मोर वया हंज न रहियो हे कड़ो तिन आखेरनि ते वेठा चुभ चढ़ी अची डंड भरी किननि कंघेरनि मां इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु करबला जे मैदान में आ खैमन जे लाइ मुंहिंजा प्यारा दोस्तो सुराख हूंदा ज़मीन खोटिन था जितां ज़मीन खोटिन रत ॿाहिरि निकिरियो पियो अचे त इमाम अली अकबर पियो पुछे बाबा
हे केड़ी जमीन आ हजरत इमाम हुसैन साईं फरमायो पुट इब्राहिम अलैहिस्सलाम के रब हुकुम कयो त पंहिंजे पुट खे मुंहिंजे नाले ते कू मगर इब्राहिम अलैहिस्सलाम घर में ॻाल्हि ज़ाहिर कान कई वादी मक्का में घर में चयूं त दोस्त जी दावत आ वादी में वञी ॿुधायूं त इस्माइल हीअं मुंहिंजो इरादो आहे रब जो हुकुम आहे ए मुंहिंजा प्यारा अली अकबर मूं तोखे मदीने में चयो त दोस्तनि जी दावत आहे मुरीदनि जी दावत आहे पर असल में आहे मुंहिंजा हुसैन हिन ज़मीन जो नालो करबला आहे हिते असांजो दुश्मन रत वाहींदा हिते पाणी बंद थींदा हिते असांजा शह सवार कुर्बान थींदा शहीद थींदा ऐं मुंहिंजा सोना अली अकबर हे अॼु त पा मिटीअ मां खून निकिरी रहियो आहे 10 मुहर्रमुल हराम ते असां हिक ॿिए जा रत ॾिसंदासीं अहिड़ो मंज़र हूंदो जो ज़मीन करबला पर फातिमा के फूल बिखरे हैं शहीदों की बरकत से ये पूरा जंगल महकता है कूफी करबला में पानी न प्यारीन उते शहजादा अली शाह खे सारीन निकरियो निहारीन चढ़ियो मीर मोहम्मद खे इमाम पाक फरमाया पुट अञा हिते वॾा मामरा थींदा अञा हिन जाइ ते ए मुंहिंजा बचड़ा अखियुनि सां ॾिसंदो इब्राहिम अलैहिस्सलाम पंहिंजे बचे जे कुर्बानी वक़्तु अखियूं बंदि कयूं हुयूं मुंहिंजा प्यारा अली अकबर रब करीम मूंखे इम्तिहान ॾेखारींदो लेकिन मूंखे भी इम्तिहान ॾेखारींदो ऐं मुंहिंजा बचड़ा अली अकबर मुंहिंजे अखियुनि ते पट्टी कान हूंदी अखियूं खोले सॼो इम्तिहान ॾिसणो आहे अवां जा लाशा खणनि सुबुह खां वठी सॼे करबला में मुंहिंजो इम्तिहान ईअं थींदो आख़िर में मुंहिंजी कुर्बानी थींदी मगर असांखे साबित कदम रहणो आहे असांखे साबिर रहणो आहे शाकिर रहणो आहे अल्लाह से असांखे इम्तिहान में विझी असांखे आज़माए दुनिया वारनि खे ॾेखारणु थो चाहे त सब्र छाखे चइबो आहे शुक्र छाखे चइबो आहे इश्क छाखे चइबो आहे इबादत छाखे चइबी आहे ऐं मुंहिंजा बचड़ा हाणे इहा दुआ घुर मथे निहार त दुआ घुरूं दुआ कहिड़ी ही तेरा दर्द मेरा दरमा तेरा गम मेरी खुशी है तेरा दर्द मेरा दरमा तेरा गम मेरी खुशी है मुझे दर्द देने वाले ये तेरी बंदा परवरी है मुझे दर्द देने वाले ये तेरी बंदा परवरी है मुझा प्यारा दोस्तों अल्लाह जे महबूब जे बचड़े नूरे नजर इमाम हुसैन अलैहिस्सलाम हजरत अली अकबर के करबला जो मामरो समझायो मुझा प्यारा दोस्तों बावजूद सब्र शुक्र जे दुआउन जे पर इमाम पाक तो फरमाए के ख्वाब में त के अहिड़ा भी मरहला आया जो जमीन मुझा पैर लोड़े जमीन धुबी मुझा दी दोस्तों बेटा साहब तो फरमाया त करबला जे पिड़ में आया जुंग जवान धरती धुबी थरथलिया आसमान वो कर हुई कान हो नजारो नीह जो सुबुह खां वठी गम शुरू थी विया इम्तिहान शुरू थी विया दुखन जा जबल इमामन पाकन दे किरी पिया मगर शाबाश आ साबित कदम रहा पर साईं तो फरमाए मां ॿाहिरि बीठो आहियां खेमे जे ॿाहिरि अदीज़ न बस सॼो मुंहिंजा भाउ हुसैन मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी वञ मां खेमे में आयो आहियां आदि वॾो अंगल न कजां वॾो सवाल न कजां तुंहिंजो भाउ परदेसी आहे अॼु तुंहिंजो भाउ दुखनि जे जबलनि में आहे अॼु गमन जा बार किरी पिया आहिनि वॾे इम्तिहान में आहियां शायदि मां तुंहिंजी का फरमाइश पूरी न करे सघां त अम्मा ज़ैनब जी फरमाए अदा हुसैन अॼु मां तोखां पाणीअ जो सवाल नथी कयां नथी चवां त मदीने मूंखे पहुचा नथी चवां त मुंहिंजे बच्चनि जी ख़ैर फरमा न मुंहिंजा भाउ मां पंहिंजा बच्चे दादा आंदा आहिनि मोहम्मद आन नंढड़ा अॼु मां तोखे परेशान थी ॾिसां अखियुनि मां ॻोढ़ा वेही रहिया ऐं मुंहिंजा भाउ हुसैन भेणूं कॾहिं कमी जूं
मुझा भाउ हे मुझा शहजादा मोहम्मद औनल जिनखे मूं तैयार कयो नवा कपड़ा पहिराया मूं ॿुधो आहे त सदक़तो रद्दुल बला सदको मुसीबतनि परेशानियुनि खे टारींदो आहे मुझा अदा अॼु मूं वटि बकर न आहिनि जो मां सदको ॾियां अॼु मूं वटि पोकल न आहिनि जो सदको ॾियां हे मोहम्मद औन मुझा नूरे नज़र शहजादा अॼु तुंहिंजे सिर तां सदको थी कढां मन तोता दुख लही वञे मतां तोता हे गम लही पवल ॿई नंढड़ा शहजादा नंढड़ियूं तलवारूं हथनि में हल मुंहिंजे हुसैन सुणे फरमायो अदीज़ैन बही छा थी करे मुंहिंजो अली अकबर जवान वेठो आहे कासम घोट वेठो आहे अञा मुंहिंजा जानसार वेठा आहिनि हिननि जी उमिरि लड़ण वारी त न आहे अञा हे वॾड़ा न आहिनि अञा हिन खे तलवार हलाइण कान थी अचे अदी हे त मदीने मां निकिता हा त मामे सां गॾु वञी दावतूं खाईंदासीं मामे सां गॾु वतन घुमंदासीं शहर घुमंदासीं पर छा कयां लिखियूं जिनी जेतिरियूं लोह कलम में उन्हनि ओतिरियूं अॼु घड़ियूं घोरनि पियूं लिखियो जो निराल में सोंग कियाड़ी कीअं थिए हाणे पारियो वेठी पार मामा मामा हुसैन अम्मा जी गाल के मोटाए जान परदेस में अम्मा जी सदा मोटाए जन मामा सा राजी आयूं दिल खुशी सा तो ता कुर्बान थियण था चाहियूं पंहिंजा सिर कुर्बान करण था चाहियूं मामा अॼु अम्मा खे रंज न कजां अम्मा खे अब्बा मामा जवाब न ॾिजां मामा सा दिल खुशी सा तो ता कुर्बान था थियूं साईं बिनी खे भाकर पाए फरमायूं ले वो यारा अज लंबी पईए जुदाई मेले 4 दिना दे बिछड़े हुए फिर मिलांगे किस्मत ने घर मिला दिया अजीब मंजरो जॾहिं सुने हुसैन पाक बिनी शहजादनि खे खणी ॿाहिरि आंदो आहे ख़ुदा जो कसम ॼण तारा पिया चमकल ॿई ॼणा जो कुलनि तां हेठि लथा त बाज़ हा जेके फुचकी खाई करबला जे पिड़ में यज़ीदनि जे फ़ौज में पेवस्त थी विया ग़ाइब थी विया हकलूं थियूं सॾ थिया मुजाहिदनि नंढड़नि मुंहिंजा प्यारा यज़ीदनि ते हमला कया पर मासूम हा हो बदबख्त अज़ली मुंहिंजा प्यारा जितां किथां तीरनि जो वसकारो कयऊं मुंहिंजे महबूब करीम जे बाग़ जा गुल ज़ख़्मी थी पिया जमीन ते किरी पिया ज़ालिमन मुंहिंजा प्यारा नेज़न में संदन जिस्म फसाए मथे खणी बीठा इमाम पाक जी नज़र पई दिले ना शाद का गम कोई दिले ना शाद ही जाने दिले ना शाद का गम कोई दिले ना शाद ही जाने गमे औलाद कोई साहिबे औलाद ही जाने साईं मुझा प्यारा आवाज ॾिनो अदी तुंहिंजा शहजादा क़बूल पइजी विया आहिनि तुझे शहजादनि जो सदको क़बूल थी वियो आहे ॼाण मां तुंहिंजा शहजादा तुंहिंजे हवाले थो कयां ॿई शहजादा नंढड़ा मासूम नेज़र में फाथा पिया मुंहिंजा प्यारा मुंहिंजो सुहिणो हुसैन अॻिते वधी थो वञे फरमाए थो पली तो तव्हांखे त ख़ातून जन्नत जे बाग़ जे गुलनि जो बि ख़्यालु न आयो ज़ालिमो ज़ालिमो हिननि जी त उमिरि कान हुई तव्हां हिननि खे ज़ख़्मी कयो आहे अॼु ख़ातून जन्नत जे मथां छा गुज़री हूंदी अॼु मुंहिंजे नाने साईं जे मथां छा गुज़री हूंदी बेक़दरा क़दर वारा कम थिया अॼु खुटा ख़रीदार हीरे ऐं माणक जी के साल कलंदा सार जेके लोकुटीन लोहार तिन कहिड़ो क़दर सोन जो ज़ालिमो अॼु तव्हां त हिननि खे सीने सां लॻायो आहे त ख़ुदा तव्हांजा बेड़ा पार करे हा हिननि सां प्यार कयो हा मोहम्मद मुस्तफ़ा के बाग के सब फूल ऐसे हैं कि बिन पानी के तर रहते हैं मुरझाया नहीं करते कि बिन पानी के तर रहते हैं मुरझाया नहीं करते साईं बिनी शहजादनि खे कुलनि ते खणी आयो रत वहे थी पई खेमे जे ॿाहिरि बीठान ओ मुंहिंजी अदी ज़ैनब तुंहिंजी महिरबानी तो मां हुसैन जे सिर जो सदको कढियो आहे मुंहिंजी भेण जो अहसान तुंहिंजो क़यामत जे ॾियारे लाहींदुसि
मुझी न्याणी तुझी वडी वडी मेहरबानी भई शहजादा खेमे जे दरवाजे ते खड़ियान गुलाब जा गुल चरण मां नूर चिपके पयो साईं फरमायो अज पुण अखड़ियल सजण पैजा सारिया गिलन ता गोलन जूं अज बूंदूं बस न कल संदीस के प्रियल अज लोक ॾिठे ही न लहे करबला में मुझे हुसैन के रब आजमायो बचड़न मुझे हुसैन जे घराने के आजमायो पर खुदा जो कसम एड़ा साबित कदम शीह थी बीठा अली का घर भी वो घर है कि इस घर का हर एक बच्चा जिसे देखो शेरे खुदा मालूम होता है सब शीह थी इम्तिहान जो मुकाबलो कयाऊं मुझा प्यारा एड़ो मुकाबलो जो बज़ाहिर जीत खत तो मुझा प्यारा यजीदन जी थी पर न मुझे सोने हुसैन जीतियो खच्यो मुझे हुसैन यजीदन के को मुझा प्यारा याद करण वार उन्हनि जूं कब्रूं ही न रहियूं मुझे सोने हुसैन जो नालो जिंदाबाद लॻो जाए जाए ते देगियूं जाए जाए ते लंगर सबीलूं जाए जाए ते जिक्र आहिनि मुंहिंजे रब करीम फरमायो मुंहिंजा बाबूअ तोखे मुबारक हुजे हुसैन इम्तिहान खटी चुको आहे क़यामत ताईं तुंहिंजे घराने जो जिक्र हाणे हलंदो रहे अल्लाह से इंशाअल्लाह उन्हनि जे सदके असांजी हाज़िरी क़बूल फरमाए।